बलौदाबाजार जिला के कोहरौद लाहौद रस्ता, जेन ह 8 से 10 गांव ल मुख्य मार्ग से जोड़े हे, महज 8 किलोमीटर के रस्ता म 8000 गड्ढा विकास के पोल खोलत नजर आथे। क्षेत्रवासी मन कई बछर ले जर्जर सड़क के समस्या ल झेलत हे, लेकिन कोनो जनप्रतिनिधि मन ल एकर सुध नइ हे। बरसात म बड़े-बड़े गड्ढा म पानी भरे ले सैकड़ों हादसा होवत रहिथे। स्कूल जवइया लइका मन ल सबले जादा परेशानी के सामना करे ल पड़थे। सड़क के स्थिति अतका जादा खराब हे के ओमा वाहन तो दूर, पैदल चलना भी मुश्किल हो गए हे। उबड़-खाबड़ सड़क, सड़क म बने गड्ढा अउ गड्ढा म भरे पानी 10 मिनट के रस्ता ल 1 घंटा के सफर बना देथे। स्कूली लइका, गर्भवती महिला समेत आम लोगन कीचड़ भरे रस्ता म चले बर मजबूर हे, जेन कारण क्षेत्रवासी मन म भारी आक्रोश व्याप्त हे। का नाम हे तोर? मोर नाम दुआसराम वर्मा। अरे भारी परेशानी भैया, एक परेशानी होतिस तेकर नाम बता दे, हजारों परेशानी समझ ले। आने जाने वाला मान ले, जैसे मोटरसाइकिल से आत जात व्यक्ति, ग्रामीण व्यक्ति, तो कई झन के हाथ पैर भी टूट चुके हवय और प्रत्यक्ष देखे भी हवय। ये जगह पास के बड़े बड़े नेता भी आथे, धुरंधर, बस मुंह से बोल के चले जाथे, लेकिन ओकर बारे में जरा सा भी ध्यान नहीं देवय। और आए जाए के लिए भी 8-10 गांव जुड़े हुए गांव से, धारासी से भी लगातार जुड़े हुए रोड हवय और वहां से कोहरौद से आगे बने हुए हवय। बाकी कोहरौद से चिरपोटा तक के अभी तक से आए जाए के लिए एक पैदल चलने वाला बहुत प्रॉब्लम हवय। तो का मांग करत हव? का मांग भैया, मांग करत करत थक गए, लेकिन सरकार के पास में कान होतिस त कान रहितिस त सुनाई पड़तिस ओला। ओकर पास में यदि अगर सर्प से हम जा करके आवाज मांगी तो सर्प के पास में कान नहीं रहे, धमक होथे। यदि सरकार के पास में धमक होही तो बिल्कुल ये रोड ला बनाए के लिए प्रयास जरूर करही।